जनता के आवाज उठाना, समाज जगाना और समाज के आवाज बुलंद करके जनप्रतिनिधि तक के पहुंचाना अभी के समय म गुनाह हो चुके हे, बहुत बड़े कानूनी अपराध हे। ये बात ला मोला ए पाय के बोले बर परत हे, काबर कि अभी-अभी सोशल मीडिया म बहुत ज्यादा तेजी से वायरल होवत हे आकांक्षा टोप्पो के। आकांक्षा टोप्पो यानी वही आकांक्षा टोप्पो जोन सोशल मीडिया म कड़ा शब्द म वीडियो बनात रहिस हे और समाज के और जनता के आवाज ला जनप्रतिनिधि तक के पहुंचावत रहिस हे, जेकर ऊपर एक बहुत बड़े धारा लग चुके हवय। एकर बारे म आप मन ला पूरा डिटेल से बताबो, आप सब झन वीडियो म बने रहव, जेकर से पूरा जानकारी मिल सकय। और साथ ही साथ नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लहू, फॉलो कर लहू, काबर कि इसने नवा नवा छत्तीसगढ़ वायरल जानकारी वीडियो आप तक पहुंच सकय, तेकर वजह से। आकांक्षा टोप्पो यानी सोशल मीडिया के इन्फ्लुएंसर आकांक्षा वही टोप्पो, जेन हा सरगुजा और अंबिकापुर क्षेत्र से आथे और सरगुजा और अंबिकापुर के आवाज बुलंद करथे और छत्तीसगढ़ के कहीं पर भी समस्या रहिथे जनता के, उस जनता के आवाज ला बुलंद करके अपन सोशल मीडिया में वीडियो बनाथे और वीडियो बना के जो जनप्रतिनिधि रहिथे क्षेत्र के, वो क्षेत्र के जनप्रतिनिधि तक के पहुंचावत रहिस हे, जेकर ऊपर IT धारा लग चुके हे, गाज गिरे तइसे ओखर ऊपर। और साथ ही साथ एखर एक आईडी जेन रहिस हे, जेन आईडी में वीडियो डालत रहिस हे, तेन आईडी जेन रहिस हे, ओला भी हटा दिए गे हे। वीडियो ला हटाए के लिए अनुमति जारी कर दिए गे हवय। जी हाँ संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, मेटा, फेसबुक, इंस्टाग्राम के कंटेंट ला हटाए के लिए एखर ऊपर एक IT धारा होथे, वो धारा ला लगाए गे हवय। और साथ ही साथ म एला ए पाय के लगाए गे हवय, काबर कि यह कांग्रेस या भाजपा या कोई भी पार्टी के ऊपर म यह आपत्तिजनक वीडियो बनात रहिस हे, आपत्तिजनक शब्द बोलत रहिस हे और आपत्तिजनक यह गाली गलौज जो भी XYZ रहिस हे, ओला बोल के यह सोशल मीडिया म डाल दत रहिस हे। एखर वजह से एखर ऊपर IT के धारा अभी फिलहाल लगे हवय, जो सोशल मीडिया म बहुत ज्यादा तेजी से वायरल होवत हे। यानी कि जनता के आवाज अगर ते उठावत हच, अगर न्यूज वाले हच या फिर सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हच, त सीधा सीधा तोर ऊपर अब IT के धारा लग जही, काबर कि ते सीधा नेता मन से आवाज उठावत हस, नेता मन के मुंह म सीधा जबान रख के सीधा सवाल पूछत हस, एखर वजह से। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, आकांक्षा टोप्पो के आईडी हा हट चुके हे, मतलब हटा दिए गे हवय, जो IT धारा होथे ओखर तहत म। और एक चीज अउ बताना चाहत हूँ अब मैं हा, जनता के आवाज ला अगर तै नहीं उठाबे, जनता के आवाज ला अगर तै बुलंद नहीं करबे या ओकर समस्या के समाधान के लिए तै वीडियो नहीं बनाबे या जनता के आवाज ला, मतलब जो क्षेत्र के अधिकारी कर्मचारी या फिर प्रतिनिधि होथे ओखर तक नहीं पहुंचाबे, त फिर कैसे पता चलही वो नेता मन ला, जेन एसी म बैठे चुप राजा बरोबर सिर्फ ये कहाथे कि इसके ऊपर ये करो, इसके ऊपर ये करो, इसके ऊपर ये करो, ऐसे कहाथे, तेन मन ला कैसे पता चलही कि छत्तीसगढ़ के ये क्षेत्र म समस्या हे के? त एखर ऊपर आप मन का कहना चाहत हव, एला कमेंट म बताहू। और आकांक्षा टोप्पो के ऊपर जो IT धारा लगे हे, ओखर आईडी सस्पेंस कर दिए गे हे, हटा दिए गे हे, ओला भी कमेंट करके बताना है। और आप मन ला का लगथे, आकांक्षा टोप्पो हा आपत्तिजनक वीडियो बनात रहिस हे या जनता की आवाज उठात रहिस हे, एला भी कमेंट करेला झन भुलाहू।